इन टके जे माण्हू फेरोज़ जी इहा हिमत जो मुंहिंजे भाउ ते हथु खयो। फिरोज राज़न खान ते हथ खणी पंहिंजे मौत खे दावत ॾिनी अथई। फिरोज खे इन हरकत जो अहिड़ो त जवाबु ॾींदासीं जो इन जा लिंग लिंग कंडारजी वेंदा। फेरोज़ जो अहिड़ो असरु कंदासीं जो किथे लिकण जी जाइ बि न मिलंदसि। छो त मुंहिंजो नालो आहे कमदार कोड़ो, दुश्मन खे कंदो आहियां ढोरो। इन फेरोज़ खे बि ख़बर पवंदी, पर छोकिरीअ जा बि खंभ फुटी विया आहिनि। मान फेरोज़ जा इहे उॾामण वारा पर ई कटे छॾींदुसि जंहिंसां ही उॾामूं थो भरे। पर मां चवंदो आहियां त तकड़ कमु शैतान जो आहे। कुझु सब्र सां भोतार तव्हांजे हिन सब्र सां माण्हू वञंदा मथे ते चढ़ंदा।